हाय गाइस, सब स्वागत है मोर यूट्यूब चैनल। तो आज हम शादी माने गांव में रहे, तो गांव से माने बहने लगे तो लेकर हमें शादी दूसरा गांव में जाते हैं। सो श्रीकांत तो राउत में देखो हमें वीडियो पे कहाँ कहाँ हुई सके, तो वीडियो शुरू करा। तो और मन देखे पारा हमें निखान शादी घर जाते, शादी माने कन्या लिख के जाते हैं। हमें हिने से हम के गांव से सामने है शादी घर, तो हमें यहाँ पैदल जाते सामने हुए बोल के, नहीं दूर रहता को गाड़ी लेके जाके, तो सामने जाते पैदल नहीं गली। और जाते मन देखे पारा अपना बकरा जाती है एक बार माने गाँव से जाते परिवार तक बहुत है गाँव से, तो सामने रह जाते हैं आदि मन एंजॉयमेंट करके कोई गली देखे पारा दूसरा गाँव के कोई गिलाए तो दुयो गाँव का मिलन होगा सकनी जगह ऐसा नचा है ना, दुयो उ गाँव का गाँव का जस्ट मिलन हो सकनी डांस होगा। और उ गाँव के आदि मन ढोलकी नगड़ा इनके बाय और खान हमें के यहाँ संगे संगे माने परछाई के लोग ढोलकी नगड़ा बजा के संगे संगे उमा के भीतरे ढुका बाय। तो दुयो गांव के मिलन हुए कर बाद इस जगह मेहमान मांगे माने हमें के आदिवासी कल्चर नियम के मनाए ना देखे पाराला तो इन खान इस जगह तो गोड़ धोवाए ना, तो इन देखा सभे जना लगे आदिवासी कल्चर में जबकि मेहमान मनावाए ना होले गोड़ धोवाए, तो देखे पाराले जगह सब मेहमान मांगे गोड़ धोवाए वहाँ माने धान रखे ना कासा थड़िया मारा के सब माने गोड़ धोवाए ना तो देख पाराला। तो बटी माथा कोई धोते हैं और इन्हें बजाते हैं आके के धोना है इन्हें आवाज है के नहीं धोना है से मन है और हर और इन्हें ढुका था ना का ढुके लगी। तो इन देखे पारा लेखन भारती मां के ढुका था इधर में। बहुत दूर से हिट किया रहा है, तो ये देखे पारा तो सब खान ढुका था खान बढ़िया। तो इन देखे पारा हमें फाइनली पुग गली और यहाँ इधने से आ रही इन्हें से आए कि ए जगह बैठ रही बाप रे, यहाँ आदमी भर्ती हो गया ना तो ऊपर बैठे पड़े ए बैठे लगी चुमन बड़ दिखाती वो ए जगह चुमन बनाए दिया। तो देखे पारा सामने में यहाँ माने चुमन बैठवाए छोकरा छोकरी मन माने जे कन्या दूल्हा मन है से मन जगह बैठवाए और हम इन ई बैठवाए चलो बैठा बरतिया ये मन कूद गया और यहाँ बैठ के मजा लेवत है गाना गिटार गिटार के खाली बजाए बजाए के देखे पारा वाह। तो जेखान हमिन पुग रही सेखान आदमी थोड़ा कमती रहे, तो एखान लाहे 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 करते आदमी मन ढेर बगरा हुआ था। एखान सामने देख पारला तुहिन उदले आदमी मन बैठ दी है सामने सामने में और तुहिन देख पारला ऊपटी जे कि घर पटी से दान के रहे दान माने भेंट चढ़ाए रहा है कन्या ले, तो घर पटी के सामान के एखान उ जगह छूट रखना साइड में काले के जाए टाइम में इमा के छूट रखे लगी तब कन्या के छूट रखे वैसे ले इन रख के रखा था। मेहमान मान पुग गया उकर बाद में इस जगह थोड़ा प्रार्थना कर लाए माने बढ़िया से पुग लाए और जे कुछ करना है से मगर धन्यवाद दिलाए और उसमें थोड़ा कुछ प्रार्थना कर लाए। प्रार्थना करे के तुरंत बाद हमें निकल गई खाना खाए के काल के हमें दूरिया से मेहमान निकली, तो मेहमान मांगे फास्ट खाना देवन से पीछे गाँव वाला मांगे खाना देवन, तो हमने आगे बैठ लो। चला मैं पहले सबसे पहले खाए लो, बाद में तुही के दिखाबो का का हुई से मंगे। चले चल। बात होने लगी को खा दे खा। होला खाली बाप रे। तो खाए के पीछे मैं आए गली जगह तांबुल पान देवान से जगह आए गली देखे पारला। तो इन जगह तांबुल मांग देवा था काय जन बैठा से मन बटा करता है। उसके बाद हम इन्हें बैठक ले आए तो देखा थी जगह एकदम नाना मान पूरा नाचे जोश में है और पूरा नाचा था। एखाना बारातिया मन पूरा रिजुआ था देखे पारला पूरा नच नच के दूरिया से मैं देखा वो आगे पटी से किसान देखा ना दिन आगे बैठ देखे पारला खतरा नाचा था। और दिन दिन देखे पारला ऑपरेटर मन जगह बैठा है साउंड सिस्टम है पूरा बजा के लेके है इकरे से पूरा बजाते हैं पूरा और शादी के कंट्रोल करते हैं म्यूजिक से। तो तुहिन देखे पारला ई जगह कन्या और दूल्हा के चुमन बैठक ले निकला है और ई जगह मारवा में माने कई बार घूर ले पाए और जोन जगह है उमन के ना चुमन जगह बैठक ले उ जगह बैठा पाए। तो तुहिन देखे पारला इस जगह कन्या और दूल्हा पूरा बैठ गया है चुमन में मंडप में देखे पारला। वाह खतरा सिंगरा दी मजा आले देखे पारला। तो और मान से ये जगह में विदा लेवा तो अच्छा लगा तो लाइक करवा, शेयर करवा, कमेंट करवा और अगर ना तो ना होले चैनल को सब्सक्राइब कर देवा।